पूर्व मुख्यमंत्री हमारे नेता कई सालों तक गुजरात के कोने कोने में जिन्होंने अपना जीवन का महत्तम समय सामाजिक सेवा में दिया था ऐसे हमारे नेता श्री विजय भाई रूपानी जी का एयर इंडिया अहमदाबाद गेटविक की फ्लाइट के क्रैश में दुखद अवसान हुआ है और खास तौर पे आज सुबह करीबन 11:10 दस को उनका डीएनए मैच हुआ है उनका पार्थिव शरीर परिवार एवं वरिष्ठ आगेवानों के साथ चर्चा होने के बाद आज एक बजे आ, समय नक्की होगा और आगे की जानकारी आप सबको दी जाएगी आदरणीय मजबूत मुख्यमंत्री विजय भाई रूपाणी साहेब नो बीएनओ नो नॉस वेरिफिकेशन ए समाचार थे आदरणीय मुख्यमंत्री भूपेन्द्र भाई पटेल साहेब। विजय भाई साहेब ना परिवार ना, सभ्य गांधीनगर स्थित एमवास स्थाने था त्याया त्या समाचार आप અને પરિવારને કહ્યું કે હવે બાકીની જે વિધિ એમનો પાર્થિવ દેહ લેવાની અને એની સાથે પાછળની જે અંતિમ વિધિની પ્રક્રિયા માટે એમને કહ્યું છે અને એ જે પ્રમાણે પરિવાર નક્કી કરે એ પ્રમાણે રાજ્ય સરકાર મદદ કરી અને એ બાકીની કાર્યવાહી કરશે અરે ભાઈ મેં એ બતાયા હૈ કે પરિવાર તય કર કે બોલેગા કે ઉમતે પાર્થિવ દેહ કો કિસ સે રાજકોટ લે જના હે वो परिवार तय करके बोलेगा उसी हिसाब से राज्य सरकार काम करेगी तो। वो सब परिवार तय करेगा और राजकोट स्थित निवासी हमारे भारतीय जनता पार्टी के और परिवार के जन के लोग जो भी फैसला करेगा उस हिसाब से उनके अंतिम दर्शन की या फिर अंतिम संस्कार विधि की जो प्रक्रिया करनी है वो वो लोग परिवार के लोग तय करेगा तो वो सब परिवार तय करेगा और राजकोट स्थित निवासी हमारे भारतीय जनता पार्टी के और दे दे परिवार के जन के लोग जो भी फैसला करेगा उस हिसाब से उनके अंतिम दर्शन की या फिर अंतिम संस्कार विधि की जो प्रक्रिया करनी है वो वो लोग परिवार के लोग तय करेगा अहमदाबाद में જે વિમાન દુર્ઘટનામાં પૂર્વ સીએમ વિજયભાઈ રૂપાણીનું નિધન થયું છે ખૂબ જ દુઃખદ ઘટના છે ભારતીય જનતા પાર્ટીને ખૂબ મોટી ખોટ પડી છે વિજયભાઈ નાના નાના કાર્યકર્તાને નામથી બોલાવી અને એમના વિશે જાણતા હતા સૌરાષ્ટ્રના અને સમગ્ર ગુજરાતના કાર્યકર્તા હારે ખૂબ એમનો ધરબો હતો ખૂબ મોટી ખોટ પડી છે શબ્દોમાં વર્ણવી ન શકાય એવી મોટી વિજયભાઈની એમને ખોટ પડી છે